लखन सिया रामचंद्र शंकर हरिओम। मैं का करंव, मैं का करंव, तोरे बिना चैन नइ आवे। रामा मैं का करंव, तोरे बिना चैन नइ आवे। रामा मैं का करंव। मैं का करंव, मैं का करंव, तोरे बिना चैन नइ आवय। रामा मैं का करंव, हाँ, मैं का करंव, मैं का करंव, तोरे बिना चैन नइ आवय। रामा मैं का करंव। तोर बिन ना कछु भावय नहीं, तोर बिन कछु सुहावय नहीं। तोर बिन ना कछु भावय नहीं, तोर बिन कछु सुहावय नहीं। मैं का करंव, मैं का करंव, तोरे बिना चैन नइ आवय। रामा मैं का करंव, हाँ, मैं का करंव, मैं का करंव, तोरे बिना चैन नइ आवय। रामा मैं का करंव, मैं का करंव। जय हो। दुनिया में आए करम कर ले, माटी के काया जतन कर ले, नइये ठिकाना जिंदगी के जान ले, दो दिन के जिंदगी ल तैं ह मान ले। दुनिया में आए करम कर ले, माटी के काया जतन कर ले, नइये ठिकाना जिंदगी के जान ले, दो दिन के जिंदगी ल तैं ह मान ले। मैं का करंव, मैं का करंव, तोरे बिना चैन नइ आवय। रामा मैं का करंव, हाँ, मैं का करंव, मैं का करंव, तोरे बिना चैन नइ आवय। रामा मैं का करंव, मैं का करंव। जय श्री राम। तन के ये सुआ उड़ा जही रे, जिंदगी ह तोरे सिरा जही रे, कण कण ह तोरे सुखा जही रे, कर ले भजन तैं ह हरि राम के। तन के ये सुआ उड़ा जही रे, जिंदगी ह तोरे सिरा जही रे, कण कण ह तोरे सुखा जही रे, कर ले भजन तैं ह हरि राम के। मैं का करंव, मैं का करंव, तोरे बिना चैन नइ आवय। रामा मैं का करंव, हाँ, मैं का करंव, मैं का करंव, तोरे बिना चैन नइ आवय। रामा मैं का करंव। मोरे बिन ना कछु भावय नहीं, तोरे बिन कछु सुहावय नहीं। मोरे बिन ना कछु भावय नहीं, तोरे बिन कछु सुहावय नहीं। मैं का करंव, मैं का करंव, तोरे बिना चैन नइ आवय। रामा मैं का करंव, हाँ, मैं का करंव, मैं का करंव, तोरे बिना चैन नइ आवय। रामा मैं का करंव, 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 रामा मैं का करंव। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। आओ, बहुत ही सुंदर मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी की अमृत रूपी कथा। अरे भगवान की कथा एक अइसन कथा हे दाई दीदी हो, जो संस्कार मर्यादा के कथा हरे। आओ, भगवान से प्रार्थना करथन कि हम सब संस्कार ला सीखन और मर्यादा में रहन। काबर? मर्यादा में रहेच के कथा हरे, संस्कार के कथा हरे, अपन जीवन चरित्र ला सुधारे के कथा हरे दाई दीदी हो। तो भगवान के अमृत रूपी कथा ला सुन के अपन जीवन में उतारे के प्रयास करबो। काबर गोस्वामी तुलसीदास महाराज ये रामायण के रचना करिन और ये ग्रंथ के नाम ला जब लिखिन तो काय लिखथे? श्री रामचरित्र मानस। भगवान पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी के चरित्र के यहाँ विषय में चर्चा करे गे हे दाई दीदी हो। और हमर चरित्र साफ रही तब हमर सब हम साफ हरन। चेहरा के सुंदरता के मायने नहीं रहय गा, कि रथे वो? चेहरा के सुंदरता के मायने रथे? काकरो चेहरा बने चुक चुक ले दिखत रही तो उच ला देख के बने कबे का कथों गा? चाल चलन ला घलो बने रहना चाहिए। मैं कथों गा, ये चेहरा ला ना देख के एके जगह आदमी पसंद करथे, एके घाव। कब? कब वो? ये चेहरा नहीं, एला थोथना कथों मैं कई जगह, थोथना। इंग्लिश में फेस, ना गा? फेस तो कथे का वो? महूँ नहीं जानों गा ज्यादा। ये थोथना ला देख के एके जगह आदमी लड़की लड़का ला पसंद करथे और लड़का लड़की ला पसंद करथे। कति जगह? बर बिहाव होय बर लड़की देखे बर जाथे नहीं गा, और टूरी टूरा ला देखथे और टूरा हा टूरी ला देखथे। सही नहीं वो? उही जगह ये फेस ला, ये थोथना ला देख के पसंद करथे। जानत हो गा? एके जगह, एके घाव। हाँ गा, ये टूरी बने हे, ये नोनी पीला बने हे मोर मन के लायक। और लड़की कथे, हाँ, ये लड़का मोर मन पसंद के लायक हावे। एके घाव खाली फेस ला देख के पसंद करथे दाई दीदी हो, और 4-6 महीना जब होथे ना, त ये मुंह चुक चुक ले दिखत रथे, तेला देख के पसंद नहीं करे। ओकर चाल चलन, ओकर आदत व्यवहार, ओकर चरित्र ला देख के मन पसंद करथे। अउ बने मुंह चुक चुक ले दिखत हे, अउ बने एठियाए सही गोठियाबे, हुररुखा सही गोठियाबे, त पसंद करही गा? करही? नहीं करे ना। ओकर आदत ला, व्यवहार ला देख के पसंद करथे। आओ, ये भगवान आदत और व्यवहार के अमृत रूपी कथा हरे, अपन जीवन ला साफ करे के ये अमृतमय कथा हरे दाई दीदी हो। गोस्वामी तुलसीदास महाराज लिखथे, हृदय